अपने चैनल पर हम आप सबको खुशामदीद कहते हैं। इसको सब्सक्राइब करने के बाद बेल आइकन बटन को भी प्रेस कर लें ताकि हमारी तमाम नई आने वाली वीडियोस को टाइमली देख लें। इंसान को एक पुरसुकून ज़िंदगी गुजारने के लिए हालात से समझौना करना पड़ता है और ख़ास तौर पर एक औरत को अपना घर बसाने के लिए बहुत सी कुर्बानियाँ देनी पड़ती हैं। मुझे भी आज इस कुर्बानी गाह में पेश कर दिया गया था और मैं खामोशी से खुद को इस जुल्म के लिए पेश कर चुकी थी। मैं दुल्हन बनी बेड पर बैठी थी और मेरा जिस्म खौफ से बुरी तरह कांप रहा था। आज मेरा निकाह हुआ था और अपने शौहर के बारे में सोच कर मेरी बेजारियत बढ़ती जा रही थी। मैंने कभी सोचा भी नहीं था कि मुझ पर जिंदगी में ऐसा दिन भी आएगा कि जिस मर्द की बस बदसूरती की वजह से मैं उसे देखना भी पसंद नहीं करती थी, आज मैं उसी की मनहूहा थी और मजबूरन उसका इंतजार कर रही थी। मेरे दिमाग में तरह तरह के वसवसे आ रहे थे। मैं निहायत मजबूरी की वजह से एक रात के लिए ये निकाह करने पर आमादा हुई थी, मगर अब मेरे लिए आज का ये बिस्तर कांटों की सेज बन गया था। मैंने सामने मौजूद शीशे में खुद को देखा तो मजीद रोना आया। मैं बेहद हसीन लड़की थी। मेरी शफाफ दूधिया रंगत इस वक्त आम से हुलिये में भी दमक रही थी। हालांकि मैंने इस निकाह के लिए बिल्कुल खुद को नहीं सजाया था और निहायत सादगी से निकाह किया था, मगर मेरा नाजुक सा वजूद इसी लिबास में भी हसीन ही लग रहा था। बगैर मेकअप के ही मेरे नक्श इतने दिलकश थे कि देखने वाले नजर ही नहीं हटा पाते थे। मुझे अपने शौहर को सोचकर घबराहट होने लगी। वो जो निकाह से पहले ही हर वक्त मेरी तारीफें करता नहीं थकता था, अब मुझ पर हक रखता तो न जाने क्या करता। मैं घबराकर सर पर दुपट्टा ठीक करने लगी जब दरवाजे पर कदमों की चाप सुनकर मेरा दिल जी जान से कांपा। मेरी किस्मत ने मुझे इस हाल तक पहुंचाया था कि मेरा गुरूर अब भी अपनी जगह पर कायम था और मुझे ये सोचकर ही बहुत कराहत महसूस हो रही थी कि मुझे एक रात के लिए अपना आप इस अजीब सी शक्ल वाले मर्द के हवाले करना पड़ेगा। मैं चाहती तो कोई बहाना करके इससे निजात हासिल कर सकती थी, मगर मेरी मजबूरी ही यही थी कि मुझे हर हाल में ये रात गुजारना थी। इसी वक्त दरवाजा खोलकर मेरा शौहर कमरे में दाखिल हुआ तो मेरा पूरा वजूद सनसना उठा। मेरा दिल शिद्दत से चाहने लगा कि मैं उठकर इस कमरे से भाग जाऊं। ये निकाह बिल्कुल बेजोड़ था। मुझे खुद पर गुस्सा आने लगा क्योंकि मैं इस मुकाम तक अपने जज्बातीपन की वजह से आई थी। पर ना कहाँ मुझ जैसी हसीनो जमील कम उम्र लड़की और कहाँ वो कम सूरत आम नैन नक्श वाला बड़ी उम्र का मर्द। मगर अब मुझे इस मर्द से जल्दी निजात हासिल करने के लिए एक रात के लिए कड़वा घूंट पीना ही था। मेरा शौहर एतमाद से कदम उठाता मेरे पास आया और मेरे सामने बैठकर मुझे यकटक देखने लगा। मुझे अपने वजूद के आर पार होती उसकी नजरों से उलझन होती हुई महसूस हो रही थी। तो मैंने नजर उठाकर देखा उसे और उसकी आंखों में अजीब सी खुशी चमक रही थी। वो मुझे देखकर मुस्कुराने लगा। न जाने वो मर्द ऐसा क्यों जाहिर कर रहा था जैसे ये आम सी शादी भी और मैं इसकी उम्र भर की साथ रहने वाली महबूब बीवी, जिसे देख देख कर वो खुश हो रहा। हालांकि हम दोनों इस निकाह की हकीकत से वाकिफ थे। मैंने बेजारी से सोचते हुए नजरें घुमाई, मगर अपने शौहर की अगली हरकत पर मुझे झटका लगा जब उसने मेरा नाजुक सा हाथ अपने करख्त हाथ में थाम कर दबाया। मैंने झटके से उसे देखा, मगर वो तो मेरे हाथ को अपने हाथ में लेकर बगौर देखने में मसरूफ था। मैंने हाथ छुड़वाने की कोशिश की तो उसकी गिरफ्त बहुत मजबूत थी और मेरा दूसरा हाथ भी पकड़ लिया। उसके अंदर में अंदाज में तहक्कुम महसूस करके मैं बेसाख्ता ठटक गई। वो बोला कि मैंने जब तुम्हें पहली बार अपने घर में देखा था तो हैरान रह गया था। मुझे यकीन नहीं आता इस दुनिया में ऐसी खूबसूरत औरतें भी मौजूद हैं जिनका हुस्न हूरों से भी बढ़कर है। मैं तो आम सा मर्द हूँ और मुझे बीवी भी तुम जैसी मिली, कम सूरत। वो मेरे हाथों को अपनी भारे हाथों में पकड़ते बोलता जा रहा था। मुझे उसकी बातों में कोई दिलचस्पी नहीं थी। उसके साथ बैठना मुझे परेशान कर रहा था। मैं उससे दूर होने की कोशिश की तो उसकी हरकत से मुझे जोरदार झटका लगा। वो मुझे सख्ती से दबोच कर घूरने लगा और बोला कि मैंने कभी तसव्वुर नहीं किया था कि किस्मत मुझे तुम्हारे साथ से नवाजेगी। तुम मेरी बीवी हो, इसलिए मुझसे झिझकने की जरूरत नहीं है। मेरी जुबान गंग हो चुकी थी। न जाने क्यों मुझे इसका अंदाज जारहाना लग रहा था, जैसे उसे मेरा दूर होना अच्छा ना लग रहा हो। वो मुझे कहने लगा कि मैं तुम्हारा शौहर हूँ। औरत जिस मर्द के निकाह में होती है उसी मर्द की मिल्कियत होती है। मुझे अपने शौहर की बातों से अनहोनी का एहसास होने लगा। उसका लबो लहजा बहुत बदला हुआ लग रहा था। मेरे वो सान खता होने लगे और मैंने बात के बहाने दूर होने की कोशिश की, मगर कोई फायदा नहीं हुआ। वो यकदम बदल चुका था। उसकी आंखों की चमक और अंदाज मुझे साफ बता गए कि उसकी नीयत ठीक नहीं है। वो मुझे बताने लगा कि मेरी दमकती रंगत और नर्म मुलायम हाथ देखकर
वो क्या सोचता रहता है। उसकी बातों से साफ जाहिर हुआ कि वो निकाह से पहले भी मेरे हुस्न से मरऊब था। हम एक ही घर में रहते थे। मैं उससे कम सूरती की वजह से कराहत का शिकार थी, लेकिन मैं सोच भी नहीं सकती थी कि वो मर्द मेरे बारे में ऐसे ख्यालात रखता था। वो मेरी मज़ाहमत को किसी भी गिनती में नहीं ला रहा था। मुझे उस पर शदीद गुस्सा आया और एक लम्हे में अपना इरादा बदल गई। मैं इस मर्द से कोई ताल्लुक रखना नहीं चाहती थी। मैं इसी वक्त तलाक लेकर इसे जान छुड़वाना चाहती थी। ये सोचते हुए मैंने पूरी वक्त से कुव्वत से उसे दूर धकेला तो वो गुस्से से मुझे देखता अपनी मजबूत गिरफ्त में बिल्कुल बेबस हो गया। मैंने उसे बहुत लान तान की, मगर उसने मेरी किसी बात का असर नहीं लिया और निकाह के नाम पर मेरे साथ जबरदस्ती करने लगा। मेरा होशरुबा हुस्न उस मर्द को होश भुला चुका था। वो मेरे शर्म दिलाने पर मुझे जताकर याद दिलाने लगा और बोला कि हम दोनों का निकाह हुआ है और ये निकाह भी तुम्हारे कहने पर ही किया है मैंने, वरना मैं तो अपनी बीवी बच्चों के साथ खुश हूँ और हमारे रिश्ते में कोई कमी नहीं है कि मुझे दूसरी बीवी लानी पड़े। मैं उसका तन समझकर बेदम सी हो गई। वो मुझे जता चुका था कि ये रिश्ता उसकी नहीं बल्कि मेरी मजबूरी था। वो मर्द मुझे शर्मिंदा करके मेरी मज़ाहमत ख़त्म कर चुका था, मगर अपनी बदकिस्मती और मजबूरी पर मैं पूरी रात घुट घुट कर रोती रही। अगली रात मैं उठी तो वो कमरे से गायब था। मैं घबरा कर कमरे से बाहर निकली, मगर पूरे घर में वो मुझे कहीं नजर नहीं आया। मैं बैठकर उसका इंतजार करने लगी। कुछ देर गुजरी तो वो घर में दाखिल हुआ और उसके हाथ में नाश्ते के लवाजमात थे। वो बहुत खुशी से मुझे देखते हुए बोला कि मैं तुम्हारे लिए नाश्ते का इंतजाम कर रहा था। मुझे अच्छा नहीं लगा कि पहले ही दिन मैं तुमसे ये सब काम करवाता। मुझे इस मर्द की बातें हैरान कर रही थी। हमें ऐसे किसी तकल्लुफ की जरूरत ना थी। वो भी जानता था कि यह रिश्ता सिर्फ चंद घंटों के लिए था। मैंने उसकी बात सुनी अनसुनी करके संजीदगी से उसे तलाक देने को कहा तो वो एकदम संजीदा होता माथे पर बल डाल गया और जो जुमला बोला वो मुझे घबराने पर मजबूर कर गया। वो नाश्ते का सामान किचन में रखते हुए इत्मीनान से बोला कि तलाक के मामलात बाद में देख लेंगे, अभी मैं सुकून से नाश्ता करना चाहता हूँ। मुझे लगा वो तलाक की बात से मुकर रहा है और यही बात मुझे घबराहट में मुब्तला कर रही थी। मैंने उसे कहा कि हमारे दरमियान पहले से ही तय हुआ था कि एक रात के बाद तलाक हो जाएगी। असूलन तो उसे चाहिए था कि मेरे कहने से पहले ही सुबह सुबह वो मुझे तलाक दे देता। मेरी बात पर वो बोला कि तुम्हें शायद पता नहीं है कि अगर इस तरह जबरदस्ती हलाला करवाया जाए या तलाक करवाई जाए तो हलाला नहीं होता, उल्टा इन्हें गुनाह मिलता है। उसकी बातों से मेरा सर चकरा गया था। वो चंद रातें मजीद मांग रहा था और मेरी नजरों में जमीनों आसमान घूम गए। निकाह करने से पहले जो एहसास मुझे सता रहा था, इस मर्द से निकाह करने का फैसला निहायत गलत साबित हुआ था। अब वही एहसास शिद्दत से मुझ पर हमला आवर हुआ था। मैं अपनी किस्मत को कोसने लगी। वो मर्द मेरा जेठ था और वो जानता था कि मेरा साबका शौहर यानी उसका छोटा भाई मुझे तलाक दे चुका था और मैं दोबारा निकाह करने के लिए हलाला की ज़रूरत थी। और मेरे साहब का शौहर की ज़िद थी कि हलाले के लिए निकाह इसी के बड़े भाई के साथ करूं, क्योंकि वो नहीं चाहता था कि इसकी बीवी को बाहर का कोई मर्द देखे और उस पर हक जताए। अपने शौहर के बरक्स मैं उसके बड़े भाई से निकाह करने पर घबरा रही थी। एक वजह यह भी थी कि मुझे अपना जेठ नापसंद था। उसकी कमसूरती से ज़्यादा बड़ी वजह उसका हर वक्त मेरे हुस्न के कसीदे पढ़ना था। मुझे अच्छा नहीं लग रहा था कि मैं एक रात के लिए उस मर्द के निकाह करूं, मगर शौहर की जिद पर सर झुका लिया। लेकिन अब मुझे अंदाजा हुआ कि मेरा खौफ ठीक था। मेरा जेठ मुसलसल तलाक की बात से बच रहा था। उसकी बीवी घर पर ही ना थी कि मैं उसका सहारा लेती, जबकि मेरा शौहर भी एक रात पहले ही मेरे भाई से निकाह करवा के अपने से खुद अपने किसी दोस्त के घर रहने जा चुका था, क्योंकि उसके लिए भी ये सब तकलीफ था। उसकी अपनी बीवी उसके भाई के निकाह में थी। मेरा मौजूदा शौहर नाश्ता बर्तनों में डालकर लाया और मुझे पुकारा। मैंने चौंक कर उसे देखा तो वो बोला, नाश्ता कर लो फिर हम बात करेंगे। मैंने गुस्से से कहा कि अब मजीद बात करने की जरूरत नहीं है। उसे सिर्फ 3 लफ्ज बोलकर मुझे फारिग करना था। वो मेरे गुस्सा करने पर बोला कि जल्दबाजी करने से क्या मिलेगा, ये तो तय है कि मैं तुम्हें तलाक तो देनी ही है, क्योंकि मेरी बीवी और हमारे घर वालों ने इस निकाह से बेखबर है, इसलिए इत्मीनान रखो। मैं मुकर नहीं सकता, ना ही तलाक देने से भाग रहा हूँ। वो ठीक बोल रहा था, मगर वो चंद दिन और मेरे साथ रहना चाहता था और मैं उसे बता नहीं पाई कि मेरे लिए उस जैसे मर्द के साथ एक रात गुजारना भी क़यामत से कम ना था। मैंने उससे बहस नहीं की और अपने साहब शौहर को जल्दी आने का मैसेज करके उसका इंतजार करने लगी। मुझे यकीन था कि वो अपने भाई से कभी भी बहस नहीं कर सकेगा और उसके कहने पर मुझे फौरन तलाक दे देगा, मगर अगले चंद घंटों में इस मर्द ने मेरी ये गलतफहमी भी दूर कर दी। जब मेरा साहब शौहर भागा भागा घर आया और अपने भाई के बोलने पर मुझे इशारा करके खामोशी से नाश्ता करने का कहने लगा। नाश्ते के बाद उसे तहम्मुल से अपने भाई को तलाक देने का बोला तो उसने मानने की बजाय उसके सर पर ही यही धमाका किया और बोला कि तुम सब जब अपनी मर्जी से करना चाहते हो, ऐसा कोई हलाला नहीं होता जिसमें मर्द जबरदस्ती तलाक करवाई जाए।
इसलिए चंद दिन रुक जाओ, मैं आराम से तलाक दे दूंगा। वो हम दोनों को मुसलसल यही बात जता रहा था कि हलाला का तरीका गलत है, इसलिए उसने मुझसे निकाह करते वक्त तलाक का इरादा नहीं किया था और अब भी तलाक वो अपनी मर्जी से देगा ताकि बाकायदा हलाला हो सके। उसकी बातें हम दोनों को बराबर करा चुकी थी कि वो निकाह कायम रखने के लिए उल्टे सीधे दलाल दे रहा था। हम दोनों जिद पर वो तलाक देने के बजाय बहाने से गुस्सा करता घर से निकल गया। मैं बुरी तरह से रोने लगी और अपने साहब शौहर से लड़ने लगी कि इसकी वजह से मुझे उसके बड़े भाई को बर्दाश्त करना पड़ेगा, जबकि वो मर्द पहले ही मेरे साथ जबरी रिश्ता कायम कर चुका था। उसका जारहाना अंदाज मेरे लिए मजीद बर्दाश्त करना मुमकिन नहीं था। मेरा साहब शौहर भी अपने बड़े भाई के बारे में ये बातें सुनकर बेयकीनी से बैठ गया। वो बोला कि तुम अपनी माँ के घर चली जाओ, जब तुम यहाँ नहीं होगी तो वो खुद तलाक दे देगा, क्योंकि ज़्यादा दिन वो अपने साथ बांध कर तुम्हें नहीं रख सकता, क्योंकि उसकी बीवी और हमारे सास ससुर वगैरह उम्रा से वापस आने वाले थे। मैंने उसके मशवरा पर जल्दी से अपना सामान बांधा और अपनी माँ के घर चली गई। मेरे वालिदैन का घर इसी मोहल्ले में था, कुछ गलियां छोड़कर। मेरे वालिदैन मुझे सामान के साथ अपने घर आता देखकर परेशान हो गए, क्योंकि मैं पहले 4.5 महीने इनके पास लगा चुकी थी। मैं अपनी तबीयत का बहाना बनाकर अपने कमरे में बंद हो गई। परेशानी से मेरा बुरा हाल था। मैं अपने वालिदैन को बताना नहीं चाहती थी कि मैं किन हालात से गुजर रही हूँ। अब हंसते मुस्कुराते अपने दिनों को याद करके मुझे रोना आने लगा। अब से तकरीबन 2 साल पहले मेरी अपने साबिका शौहर के साथ मोहब्बत की शादी हुई थी। हम एक ही मोहल्ला के रहने वाले थे। एक ही साथ एक ही यूनिवर्सिटी में तालीम हासिल करते हुए हम दोनों एक दूसरे की मोहब्बत में मुब्तला हो गए थे। सब लोग हमें एक साथ देखकर यही बात बोलते थे कि हम एक दूसरे के साथ बहुत जचते हैं, क्योंकि मेरी तरह मेरा साबिका शौहर भी बहुत खूबसूरत था। तालीम मुकम्मल होने से पहले ही मेरे साबिका शौहर ने मेरे घर रिश्ता भेज दिया। मेरे वालिदैन की मोहल्लेदारी की वजह से बहुत पुरानी जान पहचान थी। लड़का भी देखा भाला था, इसलिए रस्मी सी सोच विचार के बाद हमारा रिश्ता तय हुआ और लड़के की डिग्री पूरी होने पर शादी तय कर ली गई। मैं फितरतन ज्यादा घुलने मिलने वाले और खुले दिमाग की मालिक नहीं थी, इसलिए अपने ससुराल वालों से भी रिश्ते होने के बाद मुलाकात की। फिर कुछ ही अरसा में शादी हो गई और पहले ही इन दिनों जब मेरे शौहर अपने बड़े भाई से मिलवाया तो उसे देखकर हैरान रह गई। वो स्याह सी रंगत वाला कम सूरत मर्द था, जिसकी शक्ल मुझे देखने के लायक ना लगी थी। मेरे शौहर ने बाद में मुझे बताया कि उसका बड़ा भाई अपने नाना पर गया था। मेरा जेब बीवी बच्चों वाला था, मगर मुझे जब देखता तो उसका रवैया मुझे अजीब सा लगता था। वो हर वक्त मेरे शौहर का मजाक मजाक में बोलता कि तुमने कहाँ से ऐसी लड़की ढूंढी जो तुम्हारी तरह इतनी खूबसूरत है। कभी वो मुझे कहता कि क्या खाकर इतनी प्यारी हुई हो, मेरी बीवी को भी कोई टोटका बताओ। मैं कुछ ही अरसा में उसे उकताने लगी और कोशिश करती कि उसका सामना ना ही हो मुझसे, मगर मुझे अंदाजा नहीं था। कोशिश यही होती थी कि मेरा इसी मर्द के साथ सामना ना ही हो तो बेहतर है, मगर मुझे क्या अंदाजा था कि मेरी किस्मत इसी मर्द के पास मुझे ले जाएगी और वो निकाह का इतना फ़ायदा उठाएगा। हमारी खुशगवार इज़्दवाजी ज़िंदगी तब बदकिस्मती में ढली जब हमारी 1.5 साल 2 साल बाद भी औलाद नहीं हुई। मैंने अपना बहुत इलाज करवाया, मगर कोई फ़ायदा नहीं हुआ। और फिर डॉक्टर एक ने हम दोनों मियाँ बीवी को टेस्ट करवाने का कहा। जब टेस्ट का रिजल्ट आया तो हम दोनों गुमसुम से हो गए। हमें तब पता चला कि मेरे शौहर में नुक्स था, वो कभी भी औलाद की खुशी नहीं दे सकता था। मैं अपने शौहर को भी नहीं छोड़ सकती थी, मगर हर वक्त औलाद की चाह में रोती रहती थी। मेरा जज्बातीपन बढ़ने लगा तो मेरा शौहर परेशान हुआ और एक दिन अचानक उसने मुझे अजीब सी बात कह दी, जिस पर मैं एक लम्हे के लिए बिदक गई। मेरे शौहर ने कहा कि वो मुझे तलाक देकर मेरा हलाला करवाएगा, तब शायद किसी दूसरे मर्द के नसीब से मेरी औलाद हो जाए, तो हम अपने बच्चे को इस दुनिया में ला सकेंगे। वो बच्चा गोद लेने से कतरा रहा था। वो सबसे मेरा अपना ऐब छुपाना चाहता था कि वो ना मर्द है। मैं किसी दूसरे मर्द का सुनकर घबरा गई, मगर मेरे शौहर ने मुझे समझाया कि हलाला के फौरन बाद हम निकाह कर लेंगे और किसी को कानो कान खबर नहीं होने देंगे। मैं भी मान गई, मगर जब हलाला का ठीक तरीका मौलवियों से पूछा तो पता चला कि आजकल हलाला का जो तरीका बनाया हुआ है वो इस्लाम में जायज़ ही नहीं है। एक मुफ्ती ने हमारे पूछने पर बताया कि अगर शौहर गलती से गुस्से में तलाक दे दे तो बीवी पर 3 माह 10 दिन की इद्दत ज़रूरी होती है, और इस इद्दत का मतलब ये है कि इस दौरान रुजू की जा सकती है। लेकिन अगर मुकम्मल तलाक हो जाए और इद्दत भी पूरी हो जाए तो औरत किसी मर्द दूसरे से निकाह करके ही हलाले की नीयत से निकाह हो तो पहले से तलाक का इरादा रखा जाए तो वो निकाह जायज़ नहीं होता, और दूसरे मर्द से निकाह करे तो बाकायदा निकाह होना चाहिए जिसमें चाहे बीवी से रिश्ता रख सकता है, उसकी मर्जी ना हो तो तलाक ना दे, और अगर वो बददिल हो जाए या अपनी मर्जी और खुशी से तलाक दे दे तो तब भी औरत पहली इद्दत पूरी करे, फिर तीसरा निकाह करे, जो पहले शौहर से भी हो सकता है। ये सारा मसला सुनकर हम बौखला गए। हमने तो हलाला को बहुत सादा और आसान सा तरीका समझ लिया था। कुछ दिन हम सोचते रहे, मगर हमारी ऐसी मजबूरी थी, औलाद
جس کے لیے ہمیں یہ سب کرنا پڑا۔ میرے شوہر نے نہایت رازداری سے مجھے طلاق دی اور خود عدت کے عرصہ میں کام کے بہانے سے دوسرے شہر چلا گیا۔ میں 4.5 ماہ میکہ میں رہی مگر طلاق کی کسی کو خبر نہیں ہونے دی۔ عدت پوری ہوئی تو دوسرے نکاح کا مسئلہ آ گیا۔ میں چاہتی تھی کہ کسی انجان شخص سے ایک رات کے لیے نکاح کر دوں، مگر میرا شوہر اس بات سے مطمئن نہیں ہوا۔ اسے خوف تھا کہ انجان مرد نکاح کے بعد اگر طلاق دینے سے انکار کر گیا تو وہ کچھ نہیں کر سکے گا، اور مجھے کسی انجان مرد کے حوالے کرنے کا بالکل بھی وہ حق میں نہیں تھا، نہ وہ کسی تیسرے شخص کی اولاد قبول کر سکتا تھا۔ شوہر کی ضد تھی کہ وہ میرا نکاح اس کے بڑے بھائی سے ہو تاکہ وہ جلدی طلاق بھی دے دے، بعد میں پریشان بھی نہ کرے۔ میرا دل اس بات سے پہلے ہی روز خوف زدہ تھا اور مجھے یہی وہم ستا رہے تھے جو اب ہو رہا تھا، مگر مجبوری میں مجھے اپنے شوہر کی بات ماننا پڑی۔ اس نے اپنے بڑے بھائی سے بات کی اور پھر میرے ساس سسر اور بڑی بھابھی کو عمرہ کے بھیج دیا تاکہ نکاح اور طلاق کی کسی کو خبر نہ ہو۔ جیٹھ کے بچے اپنی نانی کے پاس جا چکے تھے۔ پیچھے رازداری سے میرا نکاح میرے جیٹھ سے ہو گیا اور میں نے طلاق کا سوچ کر جیسے تیسے ایک رات گزار لی تھی، مگر میرا جیٹھ اب طلاق دینے سے کترا رہا تھا اور ہم دونوں اس سے زبردستی نہیں کر پا رہے تھے۔ میں کچھ دن اپنے والدین کے گھر پر ہی رہی، مگر ہر لمحے میری ساس اٹکی رہتی تھی کہ جب میرا جیٹھ سب کے سامنے ہم دونوں میاں بیوی کا پول کھول دے گا۔ میں اب اپنے جیٹھ سے ہر وقت ڈرنے لگی تھی۔ وہ مرد برے خواب کی طرح میری راتوں کی نیند بھی برباد کر چکا تھا۔ میرے سابقہ شوہر نے مجھے بتایا کہ اس کا بڑا بھائی کئی مرتبہ اسے سمجھانے کی کوشش کر چکا ہے اور اپنی خواہش کو فضول سی دلیل میں چھپاتا ہے۔ وہ چند دن میرے ساتھ رہ کر حلالہ کو جائز بنانا چاہتا ہے، حالانکہ یہ بہت ہی فضول قسم کی بات تھی۔ میرا شوہر میری بیماری کا بہانہ بنا کر اپنے بھائی کو ٹالتا رہا۔ چند دنوں میں میری جیٹھانی واپس آنے والی تھی، ہمیں اسی کا انتظار تھا۔ وہ آ جاتی تو میرے جیٹھ کو مجبوراً مجھے طلاق دینی پڑتی تاکہ اس کے نکاح کی بات راز میں رہ جائے۔ کچھ وقت بعد ایک روز حقیقتاً میری طبیعت خراب ہو گئی اور میرا کھانا پینا چھوٹ گیا۔ اپنی اماں کے ساتھ جا کر لیڈی ڈاکٹر سے چیک اپ کروایا تو پتہ چلا کہ میں ماں بننے والی تھی۔ یہ سن کر میری ماں بہت خوش ہوئی، مگر اتنے انتظار اور جتن کے بعد ملنے والی اس خبر پر نہ میرا شوہر خوش ہو پایا، نہ میں خوشی محسوس کر رہی تھی۔ ہم دونوں جانتے تھے کہ یہ بچہ کس شخص کا تھا، اور یہ بات ہمارے لیے پریشان کن تھی کہ ابھی تک میرے جیٹھ نے مجھے طلاق نہیں دی تھی۔ میں خوش رہنے کی بجائے ہر وقت چھپ چھپ کر روتی رہتی تھی۔ اولاد کی خواہش مجھے کس موڑ پر لے آئی تھی کہ ہر لمحے کچھ برا ہو جانے کا دھڑکا لگا رہتا تھا۔ اللہ اللہ کر کے میری جٹھانی اور میرے ساس سسر عمرہ سے واپس آ گئے۔ میرے ماں باپ نے مجھے سسرال جانے کا کہا، مگر میں طبیعت کی خرابی کو بڑھا دینے کے لیے گھر پر پڑی رہی۔ تب میرے والدین نے جا کر میرے سسرال والوں کو نہ صرف عمرہ کی مبارکباد دی بلکہ میری ماں بننے کی خبر بھی دی۔ میرے ساس سسر بہت خوش ہوئے اور ساس بولی کہ انہوں نے عمرہ جا کر ہماری اولاد کے لیے بہت دعائیں کی تھی جو قبول ہو گئیں۔ میرے ساس سسر مجھے ملنے کے لیے آئے اور ساتھ چلنے کا کہا، مگر میں نے ان سے بھی چند دن مزید وہیں رہنے کی درخواست کی تو وہ مان گئے۔ میرا سابقہ شوہر بے بس تھا، مجھ سے ملنے بھی نہیں آ سکا۔ سب سے اس سے ایک بات کو محسوس کیا مگر چپ رہے۔ تب ایک روز میرے جیٹھ نے نہایت خاموشی سے مجھے طلاق بھیج دی۔ مجھے لگا جیسے آزادی کا پروانہ مل گیا ہو۔ اس روز میں نے ماں بننے کی بھی دل سے خوشی منائی اور اللہ کا شکر ادا کیا، اور میرے جیٹھ نے دیر سے ہی صحیح مگر مجھے آزاد کر دیا تھا۔ میرا شوہر اور میں عدت پوری ہونے کا انتظار کرنے لگے، مگر اس بار عدت کا دورانیہ بڑھ چکا تھا، کیونکہ میں ماں بننے والی تھی اور حاملہ عورت کو جب تک طلاق ہو تو اسے بچہ ہونے تک عدت پوری کرنا پڑتی ہے۔ بچہ ہونے پر ہی باقاعدہ طلاق ہوتی ہے اور تب دوسرا نکاح کیا جا سکتا ہے۔ اس لیے ہم دونوں بچہ ہونے تک الگ رہے۔ میرے ساس سسر کی ضد پر میں گھر گئی تو میرے شوہر نے اس بار بھی کام کا بہانہ بنایا اور سب سے جھوٹ بول دیا کہ وہ دوسرے شہر جا رہا ہے، جبکہ وہ مجھ سے دوبارہ نکاح ہونے تک کے عرصہ میں اپنے آفس کے قریب کرائے پر کمرہ لے کر رہنے لگا۔ طلاق اور حلالہ کا ذکر سب سے چھپانے کے لیے ہم دونوں نے بہت جتن کیے تھے۔ میں اس خوش فہمی میں مبتلا رہی کہ میری عدت پوری ہوتے ہی ہم نکاح کر لیں گے اور سب سے پہلے جیسا ہو جائے گا، مگر میں نہیں جانتی تھی ابھی میری آزمائش باقی تھی۔ مجھے اندازہ نہیں تھا کہ میری اولاد ہی میرے لیے عمر بھر کا امتحان بن جائے گی۔ میں اپنے جیٹھ سے محتاط رہنے لگی۔ میرے جیٹھ نے بھی شاید بہت مشکل تھا اس کے لیے، اس نے اپنا تبادلہ دوسرے شہر کروایا اور بیوی بچوں سمیت گھر سے چلا گیا۔ میں مطمئن ہو گئی اور اب جیٹھ سے سامنا نہیں ہوگا تو میں جلدی وہ وقت بھول جاؤں گی جو میرے لیے نہایت ناخوشگوار تھا، مگر یہ میری غلط فہمی تھی۔ میرے لیے وہ وقت اپنے شوہر کے بغیر اکیلے گزارنا بہت مشکل تھا۔ میں ایک ایک لمحہ گن رہی تھی جب میں دوبارہ اپنے شوہر کے نکاح کر کے اپنی زندگی میں پہلے جیسا سکون حاصل کر لیتی۔ 9 ماہ بعد ہمارا انتظار ختم ہوا اور میں نے ایک بیٹے کو جنم دیا۔ نرس نے اطلاع دی تو میں اطمینان سے مسکرائی۔ اس وقت میرا شوہر بھی ہسپتال میں آ گیا۔ ہم دونوں نے مل کر پہلی بار اپنے بیٹے کو دیکھا، مگر بچے کو دیکھ کر ہماری چیخ نکل گئی۔ میرا شوہر بھی گمسم سا بچے کو دیکھ رہا تھا۔ اسپتال میں اس وقت میرا شوہر ہی میرے پاس موجود تھا۔ میں پھوٹ پھوٹ کر رونے لگی تھی۔ میری ساری خوشی ملیا میٹ ہو گئی۔ میں تو یہ سمجھتی رہی تھی کہ بچہ ہوتے ہی سب ٹھیک ہو جائے گا۔ میں نے کبھی بھی سوچا نہیں تھا
کہ میرا ڈراؤنا خواب ابھی باقی تھا اور مجھے ساری زندگی اپنے بیٹے کی صورت میں سزا جھیلنی تھی۔ میں روتی رہی اور میرا شوہر ایک طرف سر جھکائے بیٹھا تھا۔ میں پچھتانے لگی کہ کاش وقت واپس لوٹ آئے تو میں اپنی غلطی کو سدھار لوں اور یہ وقت نہ آنے دوں، مگر اب کچھ نہیں ہو سکتا تھا۔ مجھے اپنی ساس کے جملے یاد آ رہے تھے جب وہ ان چند ماہ ایک پیارے سے پوتے کا انتظار کرتی رہی تھی۔ میری طبیعت مسلسل رونے سے بری طرح بگڑ گئی تھی۔ میرا بلڈ پریشر لو ہو گیا تھا۔ میرا شوہر میری بگڑی حالت پر گھبرا گیا اور اپنا غم بھلائے میرے سرہانے کھڑا رہا۔ میں کچھ سنبھلی تو وہ مجھے سمجھانے لگا کہ میں اپنے دماغ سے سب باتیں نکال دوں، مگر میرے لیے یہ آسان نہیں تھا۔ ہم دونوں بچے کو دوبارہ دیکھ بھی نہیں پائے تھے۔ وارڈ میں موجود نرسیں اور دوسرے لوگ بھی حیرت سے کبھی بچے کو دیکھتے تھے تو کبھی ہمیں، اور سب کی چہمگوئیاں سن کر میں اندر تک جل کر راکھ ہو گئی تھی۔ میرا شوہر بچے کو گھر لے گیا اور اپنی ماں کے حوالے کیا تاکہ میرے سنبھلنے تک وہ اسے سنبھالے۔ میری ماں نے میرے پاس رکنا چاہا مگر میرے شوہر نے منع کر دیا۔ میرے ڈسچارج ہونے سے پہلے ایک روز میرے شوہر نے سب کو ہسپتال زبردستی بھیج دیا۔ میں اسپتال سے فارغ ہوئی تو ہم دونوں میرے شوہر کے دوست کے گھر پہنچے جہاں وہ پہلے سے ہی نکاح کے انتظامات کروا چکا تھا، اور گواہان کی موجودگی میں ہم دونوں نے خاموشی سے طلاق ہوئی تھی جیسے ہی اسی طرح رازداری سے دوبارہ نکاح کر لیا۔ اور جب ہم گھر پہنچے تو پھر میاں بیوی تھے۔ سب کچھ ہمارے منصوبے کے عین مطابق تھا، مگر وہ بچہ ہمارا منصوبے میں ایک بڑی کمی لے آیا تھا۔ گھر پہنچتے ہی میری ساس نے بچے کو گود میں ڈالا تو میں اذیت سے آنکھیں بند کر گئی۔ اس بچے کو دیکھنا میرے لیے کسی اذیت سے کم نہیں تھا۔ بچے کی پیدائش پر اگلے روز میرے جیٹھ اور جیٹھانی اپنے بچوں کے ساتھ پہنچ گئے۔ اس نے جب بچہ دیکھا تو ٹھٹک گیا اور بچے کو بے تحاشا پیار کرنے لگا کیونکہ وہ بچہ بالکل اپنے باپ کی شکل پر تھا۔ اس کی شکل و صورت اور رنگت بھی میرے جیٹھ جیسی تھی۔ اس بچے نے نہ میری رنگت چرائی نہ نئے نقش مجھ پر گئے تھے، اور جیسے یہی بات مجھے پریشان کیے ہوئی تھی۔ میں اپنے جیٹھ کی بدصورتی پر ہمیشہ اس سے بیزاری کا اظہار کیا تھا، مگر میری اپنی اولاد ویسی ہی ہو گئی تھی۔ سب حیران تھے کہ بچہ ماں باپ کی بجائے اپنے تایا پر چلا گیا۔ کسی کو شک نہیں ہوا کہ وہ اسی مرد کا بچہ ہے، کیونکہ بچے کا چچا پھٹ جانا ایک عام سی بات تھی۔ میں نے اب ساری عمر اس بچے کو دیکھ کر اس رات کو یاد کرتی جو میری مجبوری اور میرے شوہر کی ضد کی وجہ سے میری زندگی میں آئی تھی۔ میں اس نکاح اور حلالہ کو بھول جانا چاہتی تھی، مگر میرا بیٹا اب مجھے سب یاد رکھنے پر مجبور کرتا تھا۔ میرا شوہر اپنی نامردی پر دکھی رہتا تھا۔ اسے بھی اندازہ تھا کہ بچے کو دیکھ کر کیسے کیسے خیالات کا شکار ہو جاتی ہوں گی میں نے شوہر سے اس کی ضد پہ لڑائی کی تو اس نے ایک جملے مجھے جھاگ کی طرح بٹھا دیا۔ وہ مجھ سے پوچھنے لگا کہ اگر تم کسی انجان مرد سے نکاح کرتی اور بچہ اس پر چلا جاتا تو سب کو کیا جواب دیتی؟ پوری زندگی تب بھی شرمندگی سے ہی گزارنی تھی نا۔ اس ایک جملے نے مجھے بالکل چپ کروا دیا تھا۔ میں جانتی تھی اس سب میں میری کہیں نہ کہیں غلطی تھی۔ اولاد نہ ہونے پر ہم بچہ گود لے سکتے تھے، مگر میرے شوہر نے نقص کے بعد بھی اکڑ دکھائی اور وہ پرایا خون نہیں پالے گا۔ مجھے اولاد چاہیے تھی مگر شوہر کو نہیں چھوڑ سکتی تھی۔ صبر کرنے کی بجائے میں نے بھی حلالے کا راستہ اپنا لیا، حالانکہ ہمیں مفتی واضح الفاظ میں بتا چکے تھے حلالہ ایک ناجائز عمل ہے اور مجھے میرے غرور کی سزا ملی تھی۔ شکل و صورت تو اللہ بناتا ہے، مگر مجھے اپنے حسن پر جو زوم تھا اپنے جیٹھ سے، میں اس کی شکل و صورت کی وجہ سے اسے پسند نہیں کرتی تھی۔ ہر بار دھتکار دیتی تھی، اور اس کے نکاح میں ہونے کے باوجود میں اس کی لاکھ منتوں کے باوجود اسے اپنے شوہر سے حق سے محروم رکھا تھا۔ میرا غرور مجھے لے ڈوبا تھا۔ اب اپنے بیٹے کی صورت دیکھ کر مجھے میری قسمت پر رونا آتا ہے، لیکن میں سب ہوتا ہی تھا۔ اللہ کی مخلوق کو حقیر جان کر جانے کتنی بار میں نے اپنے جیٹھ سے بیزاری کا اظہار کیا تھا، اور اب پوری زندگی مجھے اسی صورت کو اپنے شکل بچے کی میں قبول کرنا پڑ گیا تھا۔ وقت بے رحم تماچوں کی طرح میری صورت کو مسخ کر کے رکھ دیا تھا۔ مجھے میرے کیے کی سزا تو مل چکی تھی،